तो पट्टी बांध सके। क्यों नहीं बांध? आगे जे हो जे हो कहब हे बहिनिया, मानब हे बचन हे तोहरो। मनबा बहिना तोहारो हे बचन। ए चला पता आगे माँ, चलो बस। चलवा के मोहिनो हे राग तोर माँ हलिया के मोहिना, हे राग तोर माँ हलिया के दुलारी, हे आजू चलवा के रामा तोर माँ। क्या बात है, जिसकी प्रतीक्षा थी हमें वो घड़ी आ चुकी है। और इस वक्त महामंत्री जी को मैं बुलाती हूँ। महामंत्री जी ओ बताइए, बताइए आप लोग, मैं महामंत्री जी को महामंत्री कह के बुला रही हूँ, वो कर रहे हुए महामंत्री जी। बस बेटा छियो। आप जो ऐसे हुए कर रहे हैं, क्या मैं कुत्ती हूँ? बस बेटा छियो, बस बेटा में आप क्या कर रहे हो वहाँ पे? बांस पर चढ़े छियो, उतरे छियो। क्या बांस का पत्ता तोड़ रहे हैं? महामंत्री जी सिर आइए, खुशखबरी है महामंत्री जी। महारानी जी हाँ। प्रणाम। प्रणाम प्रणाम। इस समय क्या हुआ महल में? महामंत्री जी इस वक्त छोटी महारानी को बहुत जोरों से पेटों में दर्द है। और बहुत जोर से पेटों में दर्द है। हाँ। कितना हम फरमाए थे, कितना सभी को हटा दीजिए। क्या छोटी महारानी को आंखों में 7 दबर पट्टी बांध दिए? बांध दी हूँ और पैरों को चूल्हे में दे दी हूँ और मस्तक को कोठी में दे दी हूँ। सब काम आप ओके कर दिए। ओके। इस समय हम क्या करें? महामंत्री जी इसी वक्त जाइए आप डगरे के पास। हम हो जाए पर का पानी में डूबी जाओ। पानी में डूब के आप क्या कीजिएगा? तब क्या करें? आप इसी वक्त जाइए डगरिन के पास। हाँ। डगरिन का मतलब नहीं समझे? जी डगरिन समझते हैं। समझते हैं जमीनियों का। हाँ। जमीनिया ने कैसे डगरिन हो? महामंत्री जी हाँ। आप जाइए और मैं उसके पास जा रही हूँ। जाइए छोटी महारानी के पास। हाँ। काम हो जाने चाहिए। हो जानी चाहिए। जाइए जाइए जाइए। जाऊं? जाइए ना। जा रही हूँ। जाइए। जाऊं? Bye bye. Bye. वाह भाई देखो लूर देख लो, जलाने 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 जात का लूर देख लो। महामंत्री जी आज बहुत खुश हूँ। बहुत खुश। हम बहुत खुश हैं कि करिया डरनिया का आवाज लगी हां। आए गो हम किन्ना से हमर टोली छे। हां ओ आवाज लगवा ता ओ सदना के मामा आवाज गे डांगरी नहाय गे के छो बेटा? देख तोरा अम्मा एगो बेटा लगबो गो। रे पोता। के दादी बोले छे गा? के छे मुतना रे? देख तोरा अम्मा कहाँ मुतलिएगा? रे के टुटनिया? एर गचुनमा। के बोल गरचुनमा से गिएगा? के बाजे छनु पोता? देख तोरा अम्मा हमर नगडहरी में लागे। ओहो गोपलाक बेटा छिया रे। आगे मही बुढ़िया हमरा बाप के नाम ले ले छे। ए रे के दादी? की हमरा बाप के नाम किया जानलेगा? ए रे तोरा पर सभा मीन करने रही हो। हमरा बाप के चिन्ह जाने रहेगा। तब कयास का ए रे आ तोरो बाप हमरा बाप और हमें की करे रहेगा? कुप्पा घाट में दोनों टा एक चट्टी पर बैठी के सत्संग करे रही। ओ एक है चट्टी पर सत्संग करे रहा। हाँ रे। ध्यानो करे रहेगा। ध्यान न करबे तब रे। चद्दर ओरी क्यों घारेगा? बस ए रे चद्दर नहीं ओढ़े के ध्यान करवा छै रे, आँख मुनी ध्यान ओ करे। उघारे उघारे नहीं के। तब अच्छा गे दादी की जैसा बात का छोड़। हाँ। हम जरूरी काम छियोगा। कौन जरूरी काम से? आ पर सब के काम से। पर सब तोरा माग छी। हाँ हे भगवान, हे भगवान, ई बुढ़िया हमरा बेइज्जती करैते नहीं हो। की होले पता? कम सुनै छै गा? कम सुनन छी तो। हमरा माइक नहीं छके गा? तब के पर सब के महारानी जी का गे। ओ तोरा नानी के। आगे मैयो, ई बुढ़िया खाली हमरे खानदान झलकै छै नहीं हो। गे दादी की पता? सरपट कम सुनै छै गा? जोर से बोलबो तब न सुनबै हो। जोर से बोलियो। गे दादी की हो पोता? करबो कम्बल और एक तरह शादी। ए दुकान झरका रे। आपने सुन लै नहीं गे? गे दादी रे टटमचका। हमें टटमचका। रे टंग टुटा रे। तो की की कहवाएगा? तोरा बज्जर पड़ जाए। तोरा ही पड़तो तोरा दादी के। रे पोता। आपने सुन लाएगा? सुन गेलियो पोता। अगे पर सब नच के हमार माँ का। हाँ। नच के पर सब हमार नौनी का। तब पर सब को गुहाली महारानी जी का। ओहो महारानी जी के। नहीं गे। तब तोरे नौनी का। देखो रे पदनाक पोता रे। की गे पदियाल बेटी गे? एना मजाक करे जा रे। मजाक करबो भौजाई लगवाएगा। देखो देखो लजनक लाजो नहीं लागे। गे डगरेन। की रे? इना सुन ना दादी का। की कहै छौ पोता? तो पुतौआ के अंदर अंदर भेज महारानी जी का। बराती है? हाँ। बराती का आप कौन है? हम बराती के सार है। ताली बजाइए भाई ताली। ए छोड़िया, ए छोड़िया देखे मुंह देखे। बताओ ए हाल छे छोड़वा बजाब बजाब की बरकाओ राम मांग छोड़ियो। तेरा सार लगबो तोरा लोनी का, तेरा भाई लगबो सार लगबो। बताओ ए छोड़ियो तेरा भाई लगबो सार नहीं लगबो, तेरा सार लगबो नहीं रे। ढोड़ी को खाओ छुटलो रे। ए ढोड़ी हंसते छूट गया है। ओ हंसते छो। आप लोग ये सब चीज छोड़िए। हाँ। जल्दबाजी लड़की मंगाइए, शादी कराइए, समय नहीं है। अच्छा।